चराचरे वास करेवाळ चैतन्य महात्मा शक्ती बाल ब्रह्मचारी सेवालाल महाराज। जगेर जगजननी सती माता सामादा वंदन करतो हो। हा। प्यारे भाइयों, संत महात्मा के, कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम, कृपा होई रघुनाथ की तो जब मिले तुम हम। वा, वा, वा। करताणी ये नगरी माईती, ढवळकेवाडी ये नगरी माईती, ये तांडे माईती एक जीवात्मा चलेगो। हावनी, हावनी, हावनी। मरणो हक्केरो बानोच, मरेन आयचा, एम काई शंका छेनी। हा, छेनी रे, छेनी। हा। हावे। मरेन आयचा, मनक्या मरे सारूच, जीवतो रे कोनी आय, काई राजा आय, रंक आय, देव आय, दानव आय, मानव आय, कोई आय भी। वा, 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 वा। हाव। ई धरती सेन गलगी। हा। ई धरती सेन गलगी। ई धरती सेन खागी। हाव। हा। वा। एम ब्रह्मा आयविय, विष्णु आयविय, महादेव आयविय, जे छे कोई माई का लाल, ये धरती कोई जीव मजी रेतानी होटो गो कोनी। हा। मरणच गे महाराज। वा रे वा, वा, वा। कोई कोनी उरे। ई लोखंड छ। हावे। ई माईक छ। वा। ई मंडप छ। ई लोखंड छ। हावनी। येन बी एक दन कीड लागच, येन बी धरती खावच। हा, खावच, खावच, खावच। का की अमानत ओरवाळ छ। हो। हा। वा रे। ई नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। सावधान। ई नास्तिक वस्तू छ। वा रे। ई ये धरतीर अमानत छ। वा, वा। आणि एक आमरो डोकरा, जुनो डोकरा लेंगी बोल मेलो छेन। हा, बोलो रे। जुनो डोकरा। हा, लेंगी बोलो। धरती तोपर अंबर नहीं कोई रे, धरती तोपर। तोपर। ज्ञान करो डोकरा। वा, वा, वा। मालम छ? हो। डोकरा को, धरती तोपर अंबर नहीं कोई रे। धरती तोपर। ये पर कोई अंबर छेनी कलागो। वा, छेनी। तमार हमार काई कथा छ। हो। करता हमार पोमा सकाराम राठोड, ये हमार बापून जातानी आज 12-13 दिन वेगे। ओनूर दी बेटा रुक्माजी आणि आत्माराम। सीताबाई, मीराबाई दी बेटी आणि एक जनाबाई नामेर एक धर्मपत्नी एक लार छोडतानी, लार रेतानी, ओनून सेन छोडतानी बापू चलेगो। एक आधो घंटा टाइम दिनेच परे भाईयो। मज पामरा शिकाय थोरपण, पायी जवान पायी बरी। म काई घणो ज्ञानी छेनी, हा, छेनी, छेनी। म काई घणो पंडित छेनी, हा, हा। मन काई घणो काई आयनी, आयनी, म काई वाचो कोनी। यूं यूं हात हलाव करू छु, मुंडी हलाव करू छु। वा। लोक बलायन लगे। हावनी, हावनी। बला भा मस्त बोलच। वा, वा। तमार पगेर चपलू समान छु करतानी। हा। घणो काई टाइम लेर छेनी। वा रे। आणि भगवान की जय। सती समतदा की जय। देव वसंतरावजी नाईक की जय। तपेश रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। लक्ष्मण चैतन्य बापू की जय। योगानंद बाबा की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। बोल, बोल। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल रे। वाह भाई। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। वाह भाई बोल। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल रे। वाह। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। भीमा घर जलम लीदो आजो हीरालाल रे। वाह भाई बोल। ओ भीमा घर जलम लीदो आजो हीरालाल रे। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल रे। वाह। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल। वाह। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। धुडेरो तो सिरा बणायो, दीनो धबुकार रे। वाह भाई बोल। नरसिंह दादा ढुर ढुर कीदो, कीदो थंडोगार रे। जय सेवालाल बोलो। जय बाबालाल। हाँ। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल हो। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल रे। बोल, बोल। हाँ, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल हो। जय सेवालाल बोलो, जय बाबालाल रे। हाँ। जय। वा। जय जय सेवालाल, बोलो जय सेवालाल हो। हाव, हाव, हाव। करताय मेरे भाइयो। वा। का केर छ, बंजारा समाजेम सेती मोटो संत। हा, सेती मोटो भगवान। सेती मोटो भगवान। हाव। सेती मोटो साधु। वा रे। देवेरो देव। हावे। मुनीरो मुनी। वा। योगीरो योगी। हो। संत शिरोमणी सेवा भाया। वा, वा, वा। मालम छ? हो। वसो देव छेनी। फेर मळेनी रे। वसो भगवान छेनी। हा, मळेनी, मळेनी। वसो साधु छेनी। हो। वसो, वा, पुन्हा धरती प आणो छेनी महाराज। हा, आयनी, हा। आयनी, आयनी। एक बार ध्यान दो। हो। कहा? वा। ई धरती सेन गलगी पण एक फळवण चबाय कोनी। देखला। मालम छ? हो। ई धरती सेन गलगी रे। एम कोई रकडे पण एक वस्तू जासो एक फळचवण चबायोच कोनी। हा, वोन चबायच कोनी, वसे दातच न रव रे। वसे दात ये धरतीर छेनी। हा, छेनी। कोणसो फळ रव? कोणसो रे? कोणसो फळ कोनी चबाय? हावे। वो फळेर नाम छ कीर्तीरो फळ। वा, वा, वा। मालम छ? हो। एन संत के, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। ए देशेम सेवा भाया छ छेनी कधी दिकारो कोनी, पण कीर्तीरो झेंडा अंबर छ। छ, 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 छ। हा। हो। नाईक साहेब छेनी पण अंबर कीर्तीरो झेंडा अंबर छ। छ चौके माई। ए चौके माई जर कोई एखादी झेंडा पर जर कोई डाग लगा नाके, वा। तो करोडो समाज रोडे प उतर जावच। ई ताकद ओरे माई, जेन के मरावे परी कीर्ती रूपी उरावे। हा? वा, वा, वा। म बी जे बरकारो छु। हावे। म बी रात दन जे बरकारो छु। बरकारो छेनी। कसे सारू? पिसा सारू। काई बंद पडोच काई असे पावसाळे माई आयरो। कतरा खंदुरीती आयची महाराज, नाशिकेती आयची तू। मस्त रे। काई बंद पडो, जात्रा दूर आयरो। पिसा पिसा कोनी। वर्ष तो भागे निंतारो। म जे बरकारो छु। हावे। कसे सारू? पिसा सारू, कतरी कणा केन लगायची। हावे। महाराज। वा। समाज पिसा खूप काही देनाको। खूप देनाको। कोईतरी चार दन मरताई लागू री उभा। वा रे वा। कोईतरी लोक के मस्त बोलतो तो। हावे। हा। वा। कधीतरी आब आज भजन बोल रही हूँ। हाव। मार याडीरी आत्मा वत शांत वेरी की मार बेटा देशेम फररो कर। वा, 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 वा। ईच कमाय करता है। हाव रे। हा। हावे। कधी दारू पडरो तो। हाव। कधी दारू पिन कधी गटाराम लोळू करतो। हा, कोण पूजा कजाला तो। पण ओर पेक्षा कतेर हरिनामेम छ। वा। करतानी मग कनाई केनी न बोलाता सेवा भायान ध्यान करे बिना भजन करोनी। हाव। ओन ध्यान करा। हा। आणि रातभर सुंदर प्रोग्राम यावत रे भाईयो। वा। करता ओन हाक मारा हाक। मारे रो। जय सेवालाल बोले रे। ए जय सेवालाल बोले रे। हा। ओहो, जय सेवालाल बोले रो। वाजा वाजाव चाले रो। एक बात गाठ बांध लो पेटे माई। हावे। हा। काई? कतराई भक्ती जर किदे, काही लोक भक्ती करन वलटे टंगे, दाढी वेगी, मुचा वेगी, दाढी धरतीन टंगी तरी भगवान भेटो कोनी भेना? कोनी भेटो रे। हा। हावे। कधी एके टांगे भक्ती किदे, पाणीम रेन किदे, ये कुन किदे, भुके मरे, 12 वरस किदे। हावे। पण देव मळो न मळो मालम छेनी। हावनी, हावनी, हावनी। पण वा। तिन्ही तालेर देवी। देवी। तिन्ही तालेर मालकण। मालकण। जगेर जगत जननी। आदिमाया शक्ती। वा। जगेर याडी। याडी। वो एक बंजारार छोरालार लागच। वा, वा, वो वा। खानदानेर गोरमाटीचा। हो। मालम छ? देखला। जेर नाम संत शिरोमणी सेवा भाया। भाया। हा। हो। लागो कोनी हो? वा। ओन परजो करन कहू। हावे। अन देवी ओर समावकच। देवी छोडीच कोनी वना। कोनी करन कहू। हावे। कहा? वा। याडी आणि बाप जर पते तरी महाराज, तो बस संतान आवत नसो ई धर्मणी। हो। याडी आणि भीमा नायक असे लाल जन्मेन लाई। लाई, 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 लाई। संत शिरोमणी सेवा भाया। जगेम नाम वेगो रे। करतानी तम हम नगारा फेरदान देशेम फररे जार। वा, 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 वा। हा। हावे। ओन हाक मारा। हावे। आणि भजन सुरुवात करा, सुरुवात। करे रो। जय सेवालाल बोल। निर्गुण तू निराकार। वा भाई बोल। अरे गोरू मा लीदो अवतार। बोल, बोला। ई दया माळे बोल। हा। निराकार करून लिदो अवतार। अवतार। हा। हाव। का केरच? वा। वसे भगवान संत मळेनी रे बाबा। मळेनी रे, फेर मळेनी। फेर मळेनी। हाव। करतानी झोकेती रेन जावा। वा, वा, वा। ई दने हाट छ। हावे। ई दने हाट छ। छ। चार दने करता आज आपण आणो छेनी। आणो छेनी रे। हमार पोमा बापू चलेगो। वा, वा, वा। चलेगो। चलेगो, चलेगो। हा? हावे। आज ती बेटा विय। वा। बेटी विय। हावे। बोडी विय। देखनी। जमाई विय। विय। सारी काई विय, पण सेन छोडतानी चलेगो। वा, वा, वा। हा। हो। जायेन आयचा रेन कोई कोनी आये। कोनी आये रे। करतानी ज्याची खाव पोळी, त्याची वाजावी टाळी. करतानी ऊपर वन एक ध्यान करू छू। वा। भजने माई वन हाक मार पेरे भाई यो। बापू करता गुणगान करा, सुरुवात करा भजनेन। वा, वा। ताकि पाणी पावसेर दन छ। हावनी। उचित आवगो तो से जिमतिम चल जाय। काय करिया? सेवा भाया कृपा करतानी एक दिवाळ तरी ना आणो भा। हावनी, हावनी, हावनी। माझी बेटी मंडळी धाप जाय दर्शको। पण आपणे हातेरो छेनी नी। करतानी। हावे। सभा भरीच हे मळाव बेटो। हा। पोमा बापू कत गो छे। सभा भरीच मळाव बेटो। हा, पोमा बापू कत गो छे। हा। वा, वा। छेनी अंदाजो लागेनी महाराज। लागेनी रे। वस्तु चलेगी, अमानत ओरवाळ छ। हा, फेर आईनी। अमानत ओरवाळ छ। वा, वा, वा। आपणो काई छेनी। छेनी रे। पाच तत्व मांगन लाय। हावनी, हावनी, हावनी। पाच तत्व मांगन लाय। मांगन लाय। हो। ये पाची भगवान झल लेगो। लेगो, लेगो, लेगो। बरोबर? हवे। पाच वस्तु मांगन लाय, पाचीन भगवान झल लेगो। लेगो। हा। हो। ई नास्तिक वस्तु छ, एनी धरती खागी, एन गलगी, एन माई तो बंद कर नाके। हवे, वा, वा। आपणो काई रेगो? काई कोन रियो। खेत करेवाळ कही चलेगे। खेत जागेप छे। खेत जागेप छ। हो। घरेम रेवाळ कही चलेगे। घर जागेप छे। घर जागेप छ। घर काई सोबत जावच काई महाराज? करतानी असो रेन जायची। असो वागन जायची। वा। तार किंमत वेजाणो। किंमत वेजाणो जगे माई। असो समाजेम हुबरीची की लोक खुर्ची छोड देणो। वा, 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 वा। असो चालीची की लोक राम राम करणो। वा, वा, वा। असो मरीची। हो। जेन कळी ओर आंकीम खळखळ पाणी आणो। वा, येन जिंदगी कच महाराज। 12 कोसे पर लोक रोणो। हा। हवे। अच्छा? हा। बापू चलेगो जेना अतरा दन वेगे। वा। येर करता शेवट जत्रा भराई महाराज। हा, बरे। सभा भरी रे मळाव बेटो। फोन किदे तो फोन लागेनी। हा भाई बोला। ओरे जागे पर रे टावर छेनी। बोला। ए गई सभा भरी रे। ए सभा भरी रे। एखादी मोठी बॅटरी घर जातो। हाव रे। एक छोरा फोन लगातो। वा, वा, वा। बा। हावनी। आज दिकारो कोनी? हा, दिकारो कोनी। 3 दन वेगे। हो। काई रिसणो पाणन चलेगो। वा, वा। दर्शक झगडो वेगो भी। हावे। आज चलेगो, सवार होटो डिग्या। डिगर्या, डिगर्या। भेनेन फोन लगातो। हावे। बाई, तार घर बापू। तार घर आये काई? आयो काई? होटो प्रत्युत्तर आवतो तो बाबा। हाव। आमरस खरातानी वाट लगावूचू। हाव रे। 4 दन रकाडूचू। आमेलो छ। आमेलो छ। वा, वा। पत्तो कळ जातो, समाधान वेजातो, पण अब केन किया? हाव। हा। अब कत फोन लगाया? ओर जाग फोन लागेनी। लागेनी। ओर जाग नंबर छेनी। हा, मोबाईल भी छेनी। टावर छेनी। वा, वा, वा। हा, हा। हाव। जना म बेटो जन मन कोईतरी के लागे। वा। महाराज कलाव तू कतेरो छी कलागो। हावनी, हावनी। कोई कच कलाव जालना। हावे। अन कोई कच कलाव नाशिक वटांगडी। हावनी, हावनी, हावनी। दी जाग वेगेन रे। दी जाग वेगेनी। अब दी जाग कुरी हूँ म। हा। पण लोक तो केद ने। काय क्या तार दी याडी रिश्ता रे हो तो हमन तरी काय मालम। दी घर कु हेगे बजे। हा, युट्यूब चालूच काय मत गप्पा। बराबर चली। का केच? अब दी घर कु हेगे। मारो जन्म ह्यो जालना जिल्हा बोरगाव तांडा घनसावंगी तालुका। वा, वा, वा। हा? जन्म ह्यो होता। आणि हावे। वैर मार आईर दूध पितो तो वो काळे माई हम सती माता सामतदादा गोरमाटी संस्थान। वा। नाशिक जिल्हा माई। हो। तालुका सिन्नर। वा। आणि गाम वटांगडी। दे। वो टेमेन हम वत जामेले छा। हावनी, हावनी। तो जनाती आज मन 35 वर्ष वेगे वतच छा हम। वा। नाशिक जिल्हा माई। हावनी, हावनी। शिर्डी रांग। दे। बगले सप्तशृंगीर बगले माई। ब्रह्मगिरी वरले कडीन आणि माई सेंटरे माई कनाई जर आते तो आते जाओ। वा, वा, वा। मारी एक दुकान वगैरे छ। ए, छ। जुने डुक राव के तो बेटा। हा, महाराज भेट दचवत आय को तो। हमार ढोलकीवाडीन आय तो। आय तो, आय तो। भेटवच, दुसरो काई छे। हा, चहा पाणी परावच महाराज, वत भेट हेगी तो। हा। हवे। आते जाओ। चहा पाणी पिल्ले की महाराजेर दुकाने परती सामान लेते जाओ, 1000 1000, 500 500। काई मत कर। अरे वा। सामान तडके रोज। हाव नी, दी दुकान। ये केरो बरोबर छ कस। हाव नी, बराबर छे नी बरो। ओरास कोनी केरो रा। वा। दुरेर पकेरो जो बाप 500 किलो हातेती जर जाणो कतो 300 ते 400 किलोमीटर आवच। आवच, आवच, आवच। आणि आपणे समाजेर कोईतरी होता तो ते काहीतरी हेल्प करच मन काय, काहीतरी करच येर करता। हाव नी, हाव नी, आणि बोलच मन क्या। हा। हावे। करता बाबा। ए। का केच? वा। फोन किदे तो फोन लागेनी, वर जागे टावर टावर छेनी। पुन्हा आणो छेनी, पुन्हा आणो छेनी। ए धन केणु वो भगवान ना। कोनी रकाडो रे बाबू ना। असो बाबा रे। हो, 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 करता है मेरे भाइयों। हो। का केरच, चलेगी वस्तु हटो आयेनी। हा, फेर आयेनी रे। हा। हवे। जर समजा महाराज, वा। अब तमार साम कुण काई बोल काई नी मालम छेनी, हा? हाव, छेनी नी। केन काई आवड काई नी। हाव नी, हाव नी। कोई कोई कधी तमार साम महाभारत बोलावा, कोई कसो बोलावा, तम केते जाओ। वा रे, बराबर छे नी। म्हणजे आबई केरो जो बादेम कसो जावच। जे आवड जको केदे रो। केदे रो महाराज, हाई हाई विषय बोलबा दर्शको, जमगो तो बोलियो, नी तो म काई ज्ञानी छे ढेर। हा, छेनी नी। जमगो तो बोल जायो। ज्ञानी छे करन तो बोलाय छन लोक। हा। हवे। करतानी बाबा। वा। एक बेटी केरीच। बेटी केरीच रे। एक बेटी आत्मा केरीच। हवे। हा। वा। आज बापू चले गो। हो। आज आंगणो सुनो वेगो। सुनो वेगो, सुनो वेगो। करतानी बेटीर आत्मा केरी, आत्मा। केरीच। काई का महाराज? काई की? वीरा कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। वा, वा। कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। ए कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी। हा। वीरा कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। ए कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा बापू दिसेनी रे बोलू वाटेनी वीरा। वा भाई बोल। मारो बापू दिसेनी रे बोलू वाटेनी। मारो बापू दिसेनी रे बोलू वाटेनी मारो। वा भाई। बापू दिसेनी रे बोलू वाटेनी। मारो बापू दिसेनी वीरा बोलू वाटेनी मारो। भाई बोल। बापू दिसेनी रे बोलू वाटेनी। मारो बापू दिसेनी रे बोलू वाटेनी मारो। वा। ए बापू दिसेनी रे बोलू वाटेनी। ए वीरा कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी। वीरा कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी वीरा। हा। ए कमाळेरो फुल रे तोडू वाटेनी। हो, हो, हो। एक बेटी केरीच। बाबा। वीरा कमळेरो फुल रे। तोडू वाटेनी। मारो बापू दिसेनी मन। बोलू वाटेनी। बोलू वाटेनी। वा, वा, वा। हा? हो। आओ डुंगर दडिया बोलतो सेन कळच। सेन कळच रे। मालम छ? वा, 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 वा। डुंगर दडिया बोलतो सेन कळच। कळच, कळच, कळच। आत्मा बळजो फक्त घर परिवारेन कळच। हो। हा। वा, वा, वो, वा। धर्मपत्नीन मालम। ए। मालम छ? बेटान कळ। ओ बेटान मालम। हा। ओ बेटीन मालम, नाती पोतेन मालम, तमेन हमेन काई कळ महाराज। काई कळ रे। हो। वा, वा, वा। मुंडे परे हात फेर, नावी जर मुंडे परे हात फेरो गाले पर्यंत 50 रुपया लच। लच। आज मुंडे परे गाले परे हात फेरो बाप चलेगो महाराज। चलेगो, चलेगो, चलेगो। हा। वा, वा। हो। का? वा। कळीच्या मनक्यान। हावनी। मनक्यार जार बादेन किंमत कळच। कळच। हा। वा। मनक्या? जार बादे मग प्रत्येक वेळा कूचू। हावे। आपलो बाप छेनी। वा। आपणे बा भगवान छेनी। छेनी, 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 छेनी। मालम? हो। आपलो बाप छेनी। आपणे बा भगवान छेनी। आपण याडी छेनी। हो। आपणे बा भगवान छेनी, देवेन देश छेनी। देख। आंधी भक्ती करण उपयोग छेनी रे। हो, बराबर छेनी। हा। हावे। का करता अभी सुरुवात छ। वा। मार मार हिशोबी बोलन जाऊ छु। हावे। नेक्स्ट पेरिन जत्रा वता वतरा कहता जाऊ छु। वा। पण वात टन टन रेणो। हा। हावे। वीरा कमळेरो फुल रे। वा। कमळेरो फुल रे, धीरे धने केणु हारी तो ना। कत चलेगो बापू वनेमा। वा। वीरा बापू दिसनी रे बोलू वाटेनी वीरा। भाई बोल। मारो बाप दिसनी मन बोलू वाटेनी। मारो बापू रे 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 बोलू वाटेनी मारो। वा। ए बापू रे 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 बोलू वाटेनी। हो, हो, हो। का करते बरे भाईयो? वा, वा, वा। एकच। हो। अंत समय कोई केरी छेनी। हा, छेनी रे, छेनी। हा। हावे। भजन संत महात्मा के, करे सत्संग अभी से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। वाह। खिला पिला कर दहे बड़ा, इसको आग लगाना है। अरे पड़ा रहेगा माल खजाना, सभी छोड़ जाना है। हा। वाह, वाह, वाह। बचपणेम भोवरा रमे भोवरा। हा, रमेनी, रमेनी। देवेर झटको के जाऊ। हावे। देवेर झटको। वाह। बचपणेम भोवरा रमे। रमे। बाप दादा रमे, आपण रमे। हा, आपण बी रमे। हा? वा रे। भोवरा लकडार बनाय। हावे। लकडार भोवरा बना लिदे। देखनी। ओन दोरी गुंडाळ नके। दोरी गुंडाळे। ओन दोरी गुंडाळे। लकडार भोवरा बनातारी दोरी गुंडाळेन आसो एक झटको मारे महाराज। हाव। झटको एक छ। एक छ। दोरा एक छ। एक छ। झटको एक छ। दोरा एक छ। झटको मारेवाळो बी एक छ। पण ओ भोवरारी फेरी लाखेतीस। वा, वा, वा। मोजावच काई हूँ। हा। मोजायनी। का केर छ? वा। झटको एक छ। एक छ। भोवरा एक छ। एक छ। दोरी मारो, झटको मारो बी एकलोच छ। हो। पण ओ भोवरारी फेरी लाखेतीस। लाखेती, लाखेती, लाखेती। जो। बुजू। तम हम भोवरा छा। वा, वा, वा। हा। हो। तम हम भोवरा छा भेना। हावे। झटको मारो अकोर ऊंचे बेठोस। हा, फेरी मारेज वाळे छा आपण। गलती करे आसो झटको मारिये। सदरे देनी हूँ। खानदानेम सदरे कोनी द। वा, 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 वा। का? हावे। पच घोळ करी। वा। जय जय राम कृष्णा हाली। वा। पच हाली पाली छेनी। काई छेनी, काई छेनी, पच बोलतो चाल जावच मीटर। हा, वेळ चली जाव छेनी। पच? हावे। अगली छोड़ पिछली छोड़ बीच में की झक्का झोल। झोल। हा। वा। ये माई कर लगच। हावनी, हावनी। ये माई किंमत कर लगच। वा रे। एरे सारू। हा। असो वागीची। हो। की नेकीती वागन चाल। वा। मिठो बोलन चाल। वा। आचो एरे करता जीवन मळोच। हाव। पुन्हा आणो छेनी, पुन्हा आणो। छेनी। काई भुरिया घडायो सोनार साजियो। हा। ए काई भुरिया घडायो सोनार साजियो। काई भुरिया घडायो सोनार। साजिया वाना वाना। कुणसो सोनार? ए हे। ही गंगाखेडेरो कोनी। गंगाखेडेरो कोनी। हा, हा। तमार परभणीरो कोनी। हा, हा। ऊ सोनार वेगळोच। देखला। अनु 24 कॅरेट दिनो सेना। देखला। 24 कॅरेट। 24 कॅरेट दिनो। ओन बट्टो मत लगा। आवे। ओन डाग मत लगा। देखला। हा। आवे। ई भुरिया छेनी। छेनी। याडीने नाकी माई नाक पिली ओन भुरिया केरे यो। हावनी, हावनी। ऊ भुरिया कोनी। कोनी। ई भुरियाच। हावे। कमानी भुरिया रही जाय, कसोय रही जाय, पण डागलो न रही जाय। वा, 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 वा। हा? हावे। कहा? वा। ओर किंमत टनटन आवच। टनटन आवच। हा। हावे। एम संत तुकाराम महाराज को। काय के? निंदेचे तुझे श्रवण नको माझ्या कानी. वा, वा। त्याहुनी बहिरा बरा ज मी, वा। त्याहुनी बहिरा बरा ज मी। वा। पापाची वासना नको जाऊ डोळा, वा। त्याहुनी आंधळा बरा ज मी, त्याहुनी आंधळा बरा ज मी। अरे संत बरकान के, संत पठाण के, हे बाबा, वा। जरा झोकेती। हाव। हा। वा। जरा नेकीती वाग। हावे। जरा झोकेती वाग। हावे। असं वागेची जर किंमत न वेजाव, वठा लेणो, वठा लेणो। काही भुरिया घडायो सना। काही भुरिया घडायो सना। मांगे तुंगे मळे पाचवान। ओर भरोसे पडो मगन। हे काही भुरिया घडायो सना। काही भुरिया घडायो सना। आओ हो। करताणी प्यारे भाइयो, अभी सुंदर भजन रे, पण अब टाइम वेगो, अब काई करे, विला छेई जा। वेगो, वेगो, टाइम। करताणी अतरा केतो हियो। हा। आज कार्यक्रम पूर्णविराम देवाळो छु। वा। आजी महाराज लोक आमेलेच। मस्त जसं म जनाई बी केंदो, जरी तमेन केनी काई वाटते हो तो असो केदेरो महाराज। वा। हमेन काई मालूम रेनी, केन कसो लागा, कोई पुराणे माई लगाव, कोई काई बोलावा, कसो काई बोलावा, केदेरो महाराज। बराबर। जसो आणि कळी चाय, ई बी जे तेरवी छ, हे मंडप लगाय भा, ई कशे सारू लगाय? अन्नदान किदे, कशे सारू किदे? याडी तो बापू तो होटो आये नी। आये नी, आये नी। पण काहीतरी मुद्दो लेता म बी बोलेवाळो छु। वा, वा। अतरा केतो आज कार्यक्रम पूर्णविराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।